हाय फ्रेंड्स गुड मॉर्निंग। तो फ्रेंड्स किरकम आही आशा कर सबको ठीक थी और हम ठीक ही हम एन बर्तमान निकले जाते बाजार बाजारे किसुमान बारू जाने हाँ बालीजान के लगे सब तो जाने बारू हम बालीजान दुकाने काम करी और एन आज के देवार लगे तो देवार एक्चुअली हाँ बाजार लगे तो मालिक आसे ना मैं मालिक आसते मालिक आसले से हमें एन और संगे उठे যাব और संगे उठे যাবার এরকম কাকু খালি ফিন দেখে না পাচ্ছি যে আমি কার সঙ্গে মানে উঠে যাব আর এটা আমাদের বাগানটা তাদের বালিজান বাজার চাবুয়া বালিজান বাজার কে আসছে কমেন্টে জানাবি আর যে হিয়াকার লাগি বারো তো গমেই পাই বারু আর তো গম পাবে না আর যে বারু চাবুয়াকের বাহারে লাগি তো আমাদের বালিজান কে আসছে কমেন্টে জানাবি আমাদের বাজারে আর দোকানটা এখন না দেখো দোকানটা তো আমি একটা প্রথম ব্লগে দেখা দিই বারু ভিডিওটাকে দোকানকে बहुत देरी गल आज के 9:30 मान 9:30 नहीं तो 8:30 पार हलो कि हमारे के 7:30 के खुलवा रहे दुकान तो देरी हो गल एक तो बाइक आसते हैं तो एक ग्लास लिफ्ट नहीं लो बर्तमान बहुत स्पीड है और इतना स्पीड है जो माने बहुत कोनो एमार्जेंसी है कि नहीं तात के के माने ना रखाटाई भाला है ना निकी फ्रेंड एरकम लगे मैं बहुत स्पीड है एरकम से ना रखाटाई भाला है तात के हमें लाहे लाहे पैदल जाए थे निकी देखते किरकम लगे रास्ता फ्रेंड्स यदि ভাল লাগছে तो कमेंटे জানাবি ভাল লাগছে মানে দেখ এই সাইডে প্রায় এতনা একটা গাছ নাই খেয়ে এই সাইডটাই এই সাইডটাই তো গাছ নাই খেয়ে তো বলে যদি দুনো সাইডে যদি পুরা গাছ মানে একদম বাগানের জন্য তোর এই কিনার কিনার তো আর বেশি ভালো লাগতো না নাকি এখন এই কিনারে তোর গাছগুলো আহে আর এই কিনারটা গাছ নাই খেয়ে এরকম সে একটা কিবা না আসতে পারো কিন্তু তথাপি কিবা একটা ভাল কিবা একটা লাগছে মানে নাকি না নাকি এরকমই মানে তো এই কিনারটা যদি এখন গাছ থাকতো তো বেশি ভাল লাগতো एक्चुअली गाछ थकते लगे ना फ्रेंड्स এখন এই সময়টা কিরকম লাগছে তোর इतना गरम আর যদি গ্রামে যে থাকি তো গাছ ফাছ যদি না থাকে তো ঠিক না লাগে না আর গরমে যখন ধর আমাদের তো লাইন ঘর লাগে ভাই তো এখন বর্তমান আগের রকম তো গাছ নাই খেয়ে আগে তো গাছ বহুত রয়ে ফ্রেন্ড তো এখন তো इतना गाछ ना खेत घर देखो कखनो थकबो नहीं तो कहाँ बसबो कहाँ ना लगे मैंने क्या गाचे ना एन जो प्राय एन जगह देख गाछ ये जगह गाछ ना खे मैंने ये थोड़ा किनारे थोड़ा गाछ है जो किनारे जो गाछ तो कितना क्या भालो क्या शौकटा आसत मैंने है नहीं खातिर मैं गाछ थकते लगे तो मानुष खड़ी ना खातिर तो गाछिला काटे दिए तो एक बस्तु पाई तो एक बस्तु माने कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता नहीं बोले निकी ওটাই हो जाए अंदर तो कुछ खोने के लिए कुछ खोना पड़ता है मैंने এখন देख हमरा कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है उल्टा बोले वाली तो कि है এখন हमरा खड़ी पाई गली ठीक है किन्तु खड़ी पाई गली कि गाछ खत्म এখন गरम दिन बसते छाव ना खे है ना ওটা লাগে তো একটা বস্তু পালে সে না হবে ওটাকে আমাদেরকে সোচা সমঝে করতে হবে কোনো একটা কাম নাই নাকি तो ओके बाय फ्रेंड्स उतना ही बात करबो ठीक है बाय बाय गुड डे।